नाज़िनमा खे आगाह कंदासीं आई एम एफ बोर्ड इजलास बाबति वज़ीराज़म कर्ज़ु मंज़ूरीअ लाइ क़ौम खे दुआनि जी दरख़्वास्त करे छॾी आहे करप्शन मुल्की पारूं तबाह करे छॾियूं रोअण सां मुल्क ख़ुशहाल न आहिनि थींदा वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ जो इहो चवणु आहे असां मुल्क खां ॿाहिरि वेंदा आहियूं त असांजो इस्तेक़बालु कयो वेंदो आहे वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ जो त इस्तेक़बाल करण वारनि जा मुंहुं चई रहिया हूंदा आहिनि त ई पैसा वठणु आया आहिनि जी नाज़ीन ब्रेकिंग न्यूज़ आहे अपडेट कंदासीं आई एम एफ बोर्ड इजलास वज़ीर आज़म कर्ज मंज़ूरीअ लाइ क़ौम खे दुआनि जी दरख़्वास्त करे छॾी करप्शन मुल्की पाणूं तबाह करे छॾियूं रोअण सां मुल्क ख़ुशहाल न आहिनि थींदा वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ जो चवणु आहे त असां मुल्क खां ॿाहिरि वेंदा आहियूं त असांजो इस्तक़बाल कयो वेंदो आहे इस्तक़बाल करण वारनि जा मुंहं चई रहिया हूंदा आहिनि त हीउ पैसा वठणु आया आहिनि